अगर आप भी चाहते हैं ANC भोजपुरी म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। ANC रिकॉर्डिंग स्टूडियो सिकरी बाजार सिद्धार्थनगर। रवि राज डाउनलोडिंग KPM कॉन्टैक्ट नंबर 75 19 12 24 15। का हम बताई सखी सैया के खेला का हम बताई सखी सैया के खेला रोज रोज चाल जला लेके उठेला 10-20 रोज हमें देला भतार मोरा चाट बेचेला भतार मोरा चाट बेचेला। का हम बताई सखी सैया के खेला रोज रोज चाल जला लेके उठेला 10-20 रोज हमें देला भतार मोरा चाट बेचेला भतार मोरा चाट बेचेला भतार मोरा चाट बेचेला। रवि राज डाउनलोडिंग KPM कॉन्टैक्ट नंबर 75 19 12 24 15। रोज रोज सैया करेला दुकान हो कबहू न बंद करके करे आराम हो रोज रोज सैया करेला दुकान हो कबहू न बंद करके करे आराम हो ठेला लेके सैया हो चल जा लगावे सजिए के बेची सामान चली आवे सेजिया पे नोट को गिनेला भतार मोरा चाट बेचेला भतार मोरा चाट बेचेला भतार मोरा चाट बेचेला। रवि राज डाउनलोडिंग KPM कॉन्टैक्ट नंबर 75 19 12 24 15। लौकुश सांवरिया पिया करे दुकान हो राधे श्याम माधव राज लावे सामान हो लौकुश सांवरिया पिया करे दुकान हो राधे श्याम माधव राज लावे सामान हो चाट चौमिन फूल के सखी मिल के बनावे ठेला पे रख के मोरा सैया खियावे लइका लइकी सब मिली खा ले भतार मोरा चाट बेचेला।